चोटियारियूं में मक़ामी माण्हुनि तरफ़ां डैम अंदरि सैर व तफ़रीह लाइ लांचुनि जो बंदोबस्तु कयो वियो आहे ऐं फिश पॉइंट पिणु खोली वई आहे, जंहिंखां पोइ परे परे खां घुमण लाइ ईंदड़ सियाहनि चोटियारू डैम जो रुख़ करे वरितो आहे। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे अली अकबर। फितरत जे हसीन रंगनि सां भरपूर चोटियारियूं जी तफ़रीगाह बकार लेक रिसोर्ट ते सियाहत खाते तरफ़ां क़ाइमु कयल रेस्ट हाउस खे अवाम लाइ खोलण बैदि हितां जे मक़ामी मलाहनि तरफ़ां सियाहनि जे डेम जे अंदरि सैर तफ़रीह जे लाइ लांचुनि जो बंदोबस्तु कयो वियो आहे ऐं तफ़रीगाह ते फिश पॉइंट पिणु खोली वई आहे, जंहिं बैदि परे परे खां घुमण जे लाइ ईंदड़ सियाहनि चोटियारियूं डेम जो रुख़ कयो आहे, जंहिं सबबि चोटियारियूं जी अकेली तफ़रीगाह जूं रौनकूं बहाल थी वियूं आहिनि। उन हवाले सां हिते मौजूदु घुमण जे लाइ आयल सियाहनि आवाज़ टीवीअ जी टीम सां पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कंदे चयो त लाणकाने शहर जो असां घुमण आयासीं, असां घणो ॿुधोसीं हिन डैम जे बारे में, पर अॼु असां ॾिसी ॾाढी ख़ुशी थी आहे ऐं असां इहो था चयूं त जेके बि असांजा पाकिस्तान में आहिनि या ॿाहिरि मुल्क जा जेके बि असीं नज़ारो हींअर ॾिसनि था ऐं तव्हां पाण बि अचो नज़ारो ॾिसो बि सही ऐं माशाल्लाह ख़ूबसूरत मंज़र आहे ऐं इनशाला तव्हां हिते ईंदो बि सही ऐं तव्हांखे पसंदि बि थींदो। दोस्त जेके आहिनि कराची मां लाणकाणे मां असां हिननि खे वठी आयासीं चोटियारी डैम घुमाइण, असां चयो हलो असांजो डैम आहे चोटियारी, उनखे घुमो थोरो एंजॉय कयो। I am here because I like this place a lot, and this place name is Bakar Lake. I am here because that place is very beautiful and very peaceful. I enjoy here a lot with my family, and this place is very beautiful. So you have to come here many times. I have come here for 2 to 3 times. 3 पॉइंट आहे पिकनिक जे हवाले सां। असां फर्स्ट टाइम वियासीं किंजरा रिसोर्ट ते ऐं सेकेंड टाइम असां अॼु हेॾां आयासीं। कुझु रिश्तेदार असां हिते रहंदा, उन्हनि वटि हिते आयासीं, उन्हनि चयो त पिकनिक पॉइंट बहितरीनु आहे, उन हवाले सां हलो त तव्हांखे असां हुते सैर तफ़रीह कराए अचूं। फैमिली असीं बेशक हैदराबाद खां असीं आया आहियूं, तमामु सुठी इंजॉय कईसूं। तक़रीबन तव्हां पाण नोट कयो हूंदो, परे परे खां इस्लामाबाद खां कराची खां लाहौर खां पूरी पाकिस्तान जा माण्हू चोटियारी डैम ते घुमण अचनि था। उन खां पोइ फिश जे हवाले सां असांजी नेचुरल मच्छी सुठी मच्छी आहे, उन मां बि दोस्त जेके सो अलहमदिल्ला सुठो उन्हनि खे ज़ाइक़े पसंदि अचे थो ऐं उन में अलावा घुमण जेके लांचूं आहिनि उन्हनि जो बि सुठो बंदोबस्तु आहे। तमामु ख़ूबसूरत भिटनि जे विच में हिकिड़ी ढंढ ठहियलु आहे, उनखे अची हिते ॾिसनि, हिते एंजॉय कनि, तमामु सुठो तफ़रीगाह आहे। असां वटि हिते काफ़ी शयुनि जी जेका आहे खोट आहे, उन करे मुंहिंजी हुकूमत सिंध खे इहो थोरी रिक्वेस्ट रहंदी त हिते रोडनि जा मसइला आहिनि, रोड ठाहिराए वञनि त जीअं टूरिस्ट अचनि था उन्हनि खे इहे मसइला पैदा न थियनि, आराम सां अचनि आराम सां वञनि। तव्हां चोटियारियूं डैम ते आयल सियाहनि जा वीचार ॿुधा। ज़रूरत इन ई ॻाल्हि जी आहे त सिंध हुकूमत खे घुर्जे त हिन तफ़रीगाह ताईं रोड जी तइमीर कराई वञे, जीअं परे परे खां ईंदड़ सियाह हिते आसानीअ सां पहुची सघनि। कैमरामैन शाहनवाज़ कुंबर सां गॾु अली अकबर जूण जो आवाज़ टीवी न्यूज़।